नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज री भांति आज री जकी अपनी बात है, वा बात है हक री कमाई। हक में रहणो, हक रो कमाणो, हक रो खाणो, हक में बोलणो, जो भी काम करो वो हक में करणो, बेहक रो नी करणो चाहिए। इणीज आधार माथे आ बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करो और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो पहला चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। और आज री बात रे मां हुंकारा लगावे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, अपनी जो आज बात है, वा है हक री कमाई। अरे। इण बात रो शीर्षक है। हाँ। हक री कमाई करनी और हक री लेनी, हक री खानी और हक में रहणो, हक में बोलणो, आ चीज हैंग फाबती वे नी, हाँ भाई। तो बहुत ही अच्छो वे। हाँ। तो एक समय री आ बात है। अरे। देखो पन्नालाल, हैंग बातों ऐतिहासिक नी वे। ना। कईक बूढ़ियों री बातों है, देखो, हुणियोड़ी आपे भाईसणों ने हुणाया करो। हाँ। दंत कथाओं है, कईक बातों ऐतिहासिक भी वे। हाँ भाई। कईक बातों सीख रूपी वे, हाँ। दृष्टांत वे। हाँ भाई। तो सुणियोड़ी बात है अपने यहाँ। अरे। गांव रे मो एक राजा राज करता। अरे। घणा बड़ा राजा नी हा। हाँ। गांव धणी हा। हाँ। छोटा राजा हा। और गांव रा लोग राजा मानता और बहुत ही अच्छी तरह वारी कदर करता। हाँ। है, बोरो आदर करता लोग। हाँ। तो वे भी गांव रे प्रति, गांव रे लोगों रे प्रति अच्छी भावनाओं राखता, हाँ। अच्छो प्रेम राखता। अरे। और सुख समृद्धि वालो गांव, गांव रे मो अरे। कोई बात री कमी नी। हाँ। ठाए ठाए हर चीज उपलब्ध, खेती बाड़ी घणी, और कोई किसान रे 2 रुपये री जरूरत पड़ती, तो वे जो छोटा सा राजा तो हा, हाँ। देखो, इयो तो राजा रो कोई छोटो नी वे। हाँ। जो राजा है, जो राजा ही है। हाँ। न तो कोई छोटो है, न उनमें बड़ो है। हाँ। यानी जो छोटी छोटी रियासतों है, हाँ। बोरे में भी राजा राज करता और मोटी रियासतों होती, उनमें ही राजा राज करता। हाँ। पद तो सबोरे ही राजा रो होतो, लेकिन बोरे में छोट मोट होती। भाई, ए बहुत ही बड़े राज्य रा राजा है, और आपे छोटे गांव रा राजा हो। हाँ। इयो छोट मोट वेती। अरे। लेकिन एक बड़े राजा रे मो जिता गुण वे, हाँ। और जिन तरीके हूँ वे राजा आपरे गांव रो पूरो ध्यान राखता। हाँ। किसान रे कोई जरूरत पड़ती 2 रुपये री, और बराले री टाइम होती, कोई वस्तु री जरूरत पड़ी, बीज री, कोई कदी बळदिया सहीजता, तो ही राजा आप है जो किसान री बहुत अच्छी तरह हूँ सहायता करता। ना भाई। और राजा रो नेम केड़ो? अरे। जो भी बोरे राजा रे घरे जावतो नी, हाँ। तो राजा बोने कहता, भाई देखो, कमाओ, खूब कमाओ। अरे। अच्छा कमाओ, अच्छा बोलो, अच्छी तरह हूँ रो, खूब आनंद रो, लेकिन रहणो हक में। अरे। वगर हक में नी रहणो। हाँ। कमाओ तो हक री कमाओ। हाँ। और अपने हाथे कोई नौकरी करने रह जावे, तो उन्हें हक री कमाई उन्हें दो। हाँ। बस हक में बरकत है कुल मिलान। हाँ। बिना हक में कोई बरकत नहीं है। आ राजा पूरे गांव ने भी बात बतावता और आपरे जका राजा रा लड़का हा, राजा रे चार लड़का हा। अरे। चारों ने राजा आ ईज बात बतावता। अरे। के बच्चों, अगर कदी काम माते जाणो पड़ जावे, धंधो करो, व्यापार करो, लेकिन करणो हक रे मो। हाँ। एक तो खुद रो हक छोड़णो नी। अरे। खुद रो हक लड़न ले लेणो। हाँ। लेकिन बीजे रो हक कदे ही दबावणो नी। हाँ। बीजे रो हक देणो। अरे। आ सीख राजा देवता और वे स्यार ही जका लड़का हा। हाँ। राजकुमार हा। हाँ। स्यारों ने ही आ बात ये लागी। अरे। बहुत ही अच्छी लागी बात कि पिताजी बात कहे जकी बात सही। सही है। हाँ। तो जिण समय रे मो बे राजा बूढ़ा हो जावे। हाँ। राजा बूढ़ा वे, गौंव धणी है, अंतिम सण वे। हाँ भाई। उण सण ने मो आपरे बेटों ने सीख दे। हाँ। के पुत्रों, इण संसार रे मो जड़ तक मैं जियो नी, हाँ। जड़ तक कोई मिनख हूँ मैं दो दांते नी हुयो। हाँ भाई। आज मैं होदूं तो ही म्हारा दुश्मन मने मिले कोनी। हाँ भाई। क्योंकि म्हारा दुश्मन है कोनी। हाँ भाई। अगर कोई है तो मने याद ही नी है। हाँ। मैं जाणन तो कोई कणो दुश्मनी कदी करी नी है। हाँ भाई। तो म्हारा स्यार बेटा हो, थे स्यार ही माल मोटियार हो। हाँ भाई। है, थोरे स्यारों रे ब्याव मैं म्हारे हाथों कर दिया। अरे। म्हारो शरीर बूढ़ो है, मैं कदे ही जा सकूं। हाँ। लेकिन ध्यान राखजो भाई, हक में बरकत है। और एड़ा एड़ा नेम बताया कि भाई मोड़े मनक री संगत नी करणी। हाँ। और किणी आगा पासी नी करणी, किणी निंदा नी करणी। हाँ। और एक कह्यो, जिणी मोजरी आंखों वे नी, हाँ। उण स्त्री रो कदी विश्वास नी करणो। ओहो। चंचल नारी वे, चंचल नारी रो विश्वास नी करणो। ना वे। ओ थोड़ो ध्यान राखजो। हाँ। और एक साखी रे मो कहे, जाओ देश परदेश पर नारी ताको मती। हाँ। रेवो ऊजळ बेस। अरे। रेवो ऊजळ बेस, ज्योरी साख भरे कोई शंकर। हाँ। जकोरी तो हर कोई साख देवण ने तैयार हो जावे। हाँ। के भाई फलाण जी तो कहूँ बात करो, बोरी पैड़ तो मैं देवण ने तैयार बैठा। हाँ। वाह भाई पन्नालाल, राजा तो राम शरण वे गया। अरे। और थोड़ा दिनों बाद में रानी जी गया रा। हाँ, दोई। हाँ। बणी स्यारी राजकुमार माँ बाप तो स्वर्गवास वे गया। हाँ भाई। एन स्यारी भाई बड़े प्रेम रे हाथे रे। हाँ। बोरे मन रे मो कदी आपस रे मो लड़ाई, झगड़ो, वाद, विवाद, कातो, कासड़ो, आगा पासी, चोरी, चुगली, कुछ नी। हाँ। सब बड़े प्रेम रे हाथे रे। हाँ भाई। अब देखो, अड़ने कहूँ है कि 4, 5, 7 सालों पछे काल पड़े। अरे। आज तो देखो पन्नालाल काल बिल्कुल कम पड़े। हाँ। एक तो लोगों कने जमियों कम है। हाँ। है, बाकी जमियों है तो इता काल में और पड़े कोनी समय में। हाँ। बूढ़िया बात करे, पहला हात हात काल पड़ता। ओहो। मिनख रे पीवण ने पाणी को मिलतो नी। हाँ भाई। एड़ी समस्या होती। अरे। बे समस्याओं देखो जणो तो हमें तो घणा भला हो। हाँ। घणा आपे हो रहा हो। हाँ भाई। अन काल ही आप जणो तीन प्रकार रा पड़े। अरे। तीन कर रा। एक तो पड़े भयंकर काल। हाँ। एक भयंकर काल पड़े। हाँ। एक पड़े अधकरियो। हाँ। एक जमाने रे में तो पाणी तो हाथ आ जावे। हाँ। लेकिन सारो को मिले। अरे। धान को मिले। हाँ। वही है जको काल ही है। हाँ। क्यों? धान रो सारे रो काल पड़ गयो, पाणी रो काल तो नी। हाँ। कदी कदी धान तो मिल जावे, हाँ। लेकिन पाणी नी मिले। अरे। पाणी रो काल पड़ जावे। हाँ। कदी कदी सारो वे जावे पण धान नी मिले। हाँ। पाणी नी मिले। अरे। देखो अदविद रो मेह वे। हाँ। बराबर गालर गोटे धान अनाज आवे। हाँ। उण समय रे मो पछे बरसात नी वरे जणो सारो तो वे जावे। हाँ। टोको रे मो पाणी नी वे, एन अनाज आपने मिले कोनी। हाँ। अब देखो एक काल पड़्यो, रुपया टका कने घणाइया होरो होरो गुजारो कियो। हाँ। दो काल पड़्या, अड़ोसियों पड़ोसियों रे जरूरत पड़ी 2 रुपये री, बने दिया सा। हाँ। क्यों पिताजी देवता तो बे राजकुमार वे भी देता। हाँ। अब देखो बड़ो भाई हो सबऊं, हाँ। उणने बे राजा मानता कि भाई मारे गांव धणिया में मोटोड़ा राजकुमार। अरे। अबे इयो करते करते तीजो काल पड़्यो, गांव री जकी जनता ही, हाँ। गांव रा लोग है जका बेरोजगार होण ढूक गया। हाँ। देखो, खेत रे मो अनाज नी पाके, जणो किसान तो बेरोजगार माडे हो जावे। हाँ। किसान रे भरोसो इंद्र भगवान माथे वे अन खेती माथे। हाँ। खेती हेती, किसान रो हेत सबों ज्यादा खेत रे मों वे। हाँ। जद तो खेती पाके। हाँ। तीन चार लगातार काळ पड़िया। और वह चार राजकुमारों मन में विचार देख्यो। अरे। वोन मती वो धंधे ओपो ने जाणो पड़ी। यो। काम किए वगैर नी धके। अरे। ओपे ही कठी बारे जावो। ओहो। ए भयंकर 4-5 साल होया लगातार काळ पड़े। ओहो। ए काळ में इता तो ओपे काढ़िया है दावेजी कर। ओहो। आगला काळ ओपे काढ़नो कीकर? अरे। बारे जाओ, मेहनत मजूरी करो, धंधो करो, कमावो, एनो अपनो काळ है, कोरा निकली। हाँ। अब देखो, स्यारी राजकुमारों आपस रे में बात करी। अरे। बात कर, मंत्रणा कर, कह्यो भाई, आपरी जकी स्यारों री राणियों ही। हाँ भाई। मोने कह्यो, थे थोरे घरे बैठी रेजो, हाँ। घरे आराम करो। अरे। इन घर में हीदो है घणो ही। हाँ भाई। अड़ोसी पड़ोसी कोई मांगने आवे रो कदी पोणनो धोन, तो उन्हें खाली हाथे कदी मती मेलजो। मेलजो। हाँ। क्योंकि आपणे पिताजी गांव धणी होता और वे आपरे गांव रे लोगों ने कदी दुखी नी देखता। हाँ। तो कोई मैं धंधे जाऊं, कोई आवे ही कोनी, अगर गांव रो मिनख कोई आवे रो, तो उन्हें खाली हाथे पासो मेलजो मती। हाँ। कम कम आपणे घरे बणियोड़ी वे रोटी तो बार रोटी जिमान मेलजो, एक टाइम तो कढाजो। हाँ भाई। मैं जाऊं बारे कमावणे, पासा आऊं, जेड़े जमाना भळे आई। हाँ। एन भळे आगे आगे गोरख जागे। हाँ। अब देखो, वे स्यारी भाई रवाने होया। अरे। बेतो, बेतो, बेतो। पहला कोई साधन तो होता कोनी। हाँ। पाळा बेणो पड़तो। अरे। बे स्यारी भाई पाळा पाळा उठो रवाने होया। बेतो, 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 धर मजलों, धर कोसों, धर मजलों, धर कोसों करतो, करतो आप जाणो 12, 13, 15 कोस माथे पूग गया। 15 कोस माथे पूगान उठे एक गांव रे मों, एक गांव बारले पाए। अरे। एक घर, उण गांव रे मों वो एक घर हो, पति तो घरे है नी। हाँ। कठई बारे गियोड़ो धंधे। हाँ। और बा स्त्री घरे, और बा स्त्री आपरे शरीर रो इतो ध्यान राखे, हाँ। 16 ही श्रृंगार कियोड़ा ही रे उन्हें। हाँ भाई। और बा चंचल नारी उन्हें घरे बे स्यारी भाई गया परा। हाँ। स्यारी भाई गया, बोने पाणी पायो। अरे। पाणी बीजो पियो, बैठा, सबों मोटोड़े भाई कह्यो। हाँ। सबों मोटोड़े भाई कह्यो, अरे भाइयों, अपने पिताजी मना कियो। हाँ। कह्यो भाई कोई चंचल नारी वे। हाँ। और उण नारी रो हा है जको भरोसो नी करणो। ओहो। इनो नारी रो गांव बारे घर है, इनो पति घरे नहीं। ओहो। और आ 16 ही श्रृंगार करन ऊभी है। अरे। हाले फटाफट साल देखो जणो, यो मन रे मों भय पैदा वे। तो मारो कहणो मानो तो इनो हंगो थे छोड़ दो, एन थे थोरे अठो मारे भेळा रवाना हो जाओ। क्यों? अब देखो तीन ही भाई, उण मोटोड़े भाई ऐतराज करण ढूका। हाँ। कहे, अरे पिताजी तो गया स्वर्ग रे मों, पिताजी बात करी जके हूँ पूरी वे कोनी। पिताजी तो कहता, लो, मारे बेला में जमाना घणे आवता, न हमें जमाना कठे आवे। हाँ। काळ पण ढूक गया। हाँ। पिताजी भले ही कह्यो, पिताजी कह्यो, उणमें कईं है नी। थे भले ही मती जेज करो तो मती करो, लेकिन मैं तो बारे भरोसो अण माथे करो, क्योंकि अण पाणी पायो है तो आ भोजन ही कराई। हाँ भाई। तो बड़े भाई तो भोजन उठे करियो नी। हाँ। और छोटोड़ो तीन ही भाइयों उठे भोजन करियो। हाँ। भोजन कर बे उठो रवाना होया। अरे। अबे बेतो, बेतो, बेतो एक दिन भळे बुआ एक एड़े गांव रे मों, एड़े नगर रे मों पूगा। हाँ। उण नगर में जा उठे रा जका राजा हा। हाँ। उठे रा राजा, उण राजा रे नगरी रे मों नौकरी वास्ते गया। अरे। नौकरी वास्ते गया है। राजा पूछ्यो, भाई थोरो कियो गांव है? के मारो फलाणो फलाणो गांव है। अठे, अठे तो मैं नौकरी करने वास्ते आयो। तो राजा रो वो रंग ढंग देख्यो, रंग ढंग देखन सबों बड़े भाई कह्यो। बड़े भाई आपरे छोटे भाइयों ने कह्यो, भाई अठे आपी नौकरी नी करो। अरे। आपे कोई दूजे गांव रे मां लो। अपने पिताजी कह्यो कि हक री बरकत है। हक में रहणो न हक में कमाणो, हक में खाणो। मने अण गांव रे मां ये को लागे न कमाई। और अब बीजे कोई नगर रे मां हालो परा। तो वे छोटोड़ा तीन ही भाई बोलिया, हमें थे हरिश्चंद्र वणो हन, पिताजी रो कहणो थे लोपो ही कोनी। अठे ठीक हो न थे को लागो कोनी तो हालो। अबे वे आगे गया। अरे। एक बड़े कोई नगर आयो। उण नगरी रे मां उण बड़े भाई कह्यो, भाई अठे आपे काम लाग जाओ। उण गांव रे मां एक राजा हा। राजा ने कह्यो, मोरे धंधे लागणो, काम लागणो। राजा कह्यो, काम लागणो तो लाग जाओ। मेहनत मजूरी कह्यो, हक री नी राखो थारे। थे मेहनत मजूरी करो जितनी थोने दे दियो। पहला थे करो नी और थोरी हक री पाड़ो नी, राखो नी। अरे। मोटोड़े भाई देखियो, बिल्कुल सही बात है। पहला थे अपने करणी कोनी, न हक री राजा राखे कोनी। और पे अठे ही धंधो कर। आपरे तीन ही भाइयों ने कह्यो, भाई अठे ठीक है। आपे अठे धंधे लाग जाओ। अरे। नैनकिया तीन भाइयों रे बा बात ये को लागी। कह्यो रे भाई, थे तो हरिश्चंद्र बण्योड़ा, एन हक री बात करो, मोने अठे ये को लागे न पगार पहला तय करता वे, तो मैं अठे धंधो करो। एन पहला पगार तय नी करता वे, तो मैं धंधो अठे करो को नी। नी। मोटोड़े भाई कह्यो, भाई, मारे तो पगार तय वेगी। मने कह दियो कि हक री थारी राखो कोनी, जणो मैं काम करूं जकी मने पगार मिल जाई। बाकी तो हम कई करो। अब तीन भाइयों बात मानी कोनी, बे तो आपरे उण गांव छोड़ आगे कोई बीजे गांव गया। अरे। उठे बीजे गांव रे मो गया, कोई है जको सेठ साहूकारों ने होद्या। कणी हाथे कोई मुनीम रिया, कोई व्यापार रे मो हाथ बटायो, अरे। कोई दुकान माथे रिया, आप आपरे हैंग धंधा पकड़ लिया। अरे। बे तीन ही उठे धंधो करे, एन तीनों ही आपरी पगार फिक्स कर दी। अरे। कह्यो भाई, 1 साल मैं थोरे हाथे नौकरी करो। 1 साल री मने कहूँ पगार देवो, किता रुपया देवो, बे सब मने कह दो। अन एक बार मने कह दो तो पछे मने मन रे मो नेसो हो जावे, एन मैं अठे धंधो होरो करो। तो बे जठे आप आपरी जगह रिया हा पद माथे, बोने हेंगो ने कह दियो भाई थने कितनी 9000 देवो, 10,000 देवो, जो भी पगार ही नी, बा पगार बड़ी तय कर दी। अरे। अब तीन भाई तो बे उठे व्यापार में सेठ साहूकारों भेळा लागोड़ा। एन सोतोड़ो भाई मोटोड़ो हेंगो। अरे। वो कहतो कि हक में खाणी न हक में कमाणी। वो उण राजा रे हाथे नौकरी करे, राजा रे हाथे रे। अरे। अब देखो, दन जाता तो पन्नालाल जेज नहीं करे। करे। हाँ। केईक दन वर्तमान बीता है। हाँ। एन 12 महीना तो पूरा वे गया। हाँ। 12 महीना अड़ने पूरा होया, 12 महीनों में तीन ही भाई। अरे। आपरा आपरा हेठ हा बोने कह्यो, भाई मोरो हिसाब कर दो, 12 महीना हूँ जकी मोरे महीने माथे पगार तय करियोड़ी है। हाँ। उण हिसाब हूँ मोरी पगार जोड़ दो और 12 महीनों री छुट्टी तो मोरे एक ही है नी। हाँ। 12 महीनों री पूरी पगार मने दे दो। हाँ। अब देखो, बे सेठ साहूकार हा बोरा तीनों रे हिसाब कर दिया ने 12 महीनों री पगार बोने तीनों ने ही दे दी। हाँ। बहुत ही अच्छा खासा पैसा कमा लिया, भेळा कर लिया। हाँ। एन पैसा कने हा जणो मन में विचार देखियो रे, हमें कहीं न कहीं तो साधन खरीदो। हाँ। पैसा पास वे जणो पछे पाळो बईजे कोनी। हाँ। मैं कहूँ कि एक बळद गाडो खरीदियो। हाँ। दो तो बळद खरीदिया, एक खरीदियो गाडो। एन बळदों ने गाडे रे मो जोत दिया। एन सेका रस्ते रवाना हो गया। हाँ। अबे देखो, बेता, बेता, बेता। जठे बो तीनों रो मोटो भाई काम लागोड़ो। अरे। उण नगरी में पूगा। उण नगरी में पूगा, उठे पूगन भाई हूँ मिलिया। भाई ने कह्यो, भाई, म्हे 12 महीना बारे धंधो करन आया, बहुत ही अच्छी मजूरी करन आया। हाँ भाई। है, म्हे जाओ घरे ने थे ही हालो घरे। हाँ भाई। तो उण मोटोड़े भाई कह्यो कि भाई, मैं राजा ने पूछूं। हाँ। राजा मने छुट्टी देई तो मैं घरे हाल जाऊं। हाँ। अने मने छुट्टी नहीं देई तो बस मैं घरे थोड़ा ही हालो। हाँ भाई। ना ऊपर तो कोई घरे हालीजे कोनी। हाँ। राजा ने बात रो पूछणो पड़े। हाँ भाई। तो वे छोटकिया भाई बोलिया रे तो राजा ने पूछो। हाँ भाई। छुट्टी लो री। हाँ। जान राजा ने कह्यो, राजन, मारे घरे जाणो, 12 महीना वे गया। हाँ। मारा छोटा भाई आ तीन ही व्यापार करण सारू गया, वे आया रा। हाँ। हमें मारे जकी हक री वे नी, हाँ। वा कमाई मने दो री। अरे। एन मैं मारे जाऊं मारे घरे। घरे। हाँ। राजा कह्यो, भाई, थने छुट्टी नहीं मिले। हाँ। 12 महीना पहला थने छुट्टी मिले कोनी। हाँ। एक साल धंधो भळे करनो पड़े। अरे। कह्यो, राजन, मारा भाई छुट्टी ले लेन आया, मैं ही घरे जाऊं। हाँ भाई। बहु वाद करन तो मैं अठे रियो। आप मने छुट्टी दो कोनी, पण घरे खर्चा पाणी तो सही जी। हाँ। घरे पैसा भेजणा पड़ी। हाँ। मारी हक री कमाई तो दो। हाँ। राजा कह्यो, कोई बात नहीं, घरे कहीं भी थारे भेजणा रू दे। हाँ। जा बोरे भाइयों ने के आज का ठहरे, काले दिन उगते बे भले ही रवाना हो जावे, लेकिन थने छुट्टी नहीं मिले। अरे। वो बड़ो भाई उठे जान आपरे तीन ही छोटकिया भाइयों ने कह्यो। हाँ। कि राजा ने मैं पूछ्यो, राजा मने मना कियो। हाँ। राजा कह्यो, भाई, थने छुट्टी एक साल तक भळे नहीं मिले। हाँ। बे तीन ही भाई बोलिया रे, डा, डा, डा। मैं थोने ना दियो। हाँ भाई। अठे मती धंधे लागो, मोरे भेळा हालिया वेता, तो 12 महीना हूँ थोने छुट्टी मिल जाती। ओहो। अब राजा 12 महीना भळे छुट्टी को दे नी जठे तो म्हे घरे जान पासा आवरा। ओहो। कह्यो, आज का थे ठहर जाओ, दन उगे राजा मने कोई वस्तु देई, बा मैं आपने देऊं, घरे ले जान, आप है जो आपरे भाभी सा ने दे दीजो। ओहो। अब देखो, रात भर तो बे उठे रिया, दन उगे राजा कहूं कीनो, आपरा संतरी आ बोने हेलो कियो, कह्यो एक गो लेन आओ। संतरी गया जको एक गो लाई। गो परी लान, गो ने सीरी। गो ने सीर, 1.25 लाख रा चार हीरा उण गो रे मो पैक कीना। पैक करन हेवो लियो रो। हेवो ले, है, पसे जको राजा कह्यो के अठे आओ। आ गो है जकी थारे भाइयों ने थे दे दीजो। अरे। घरे ले जान थारी पत्नी ने दे दी। हुआ भाई पन्नालाल, दन उगो, वो आपरे भाइयों कने गयो। अरे। भाइयों कने जा, एन कह्यो, भाइयों, मैं घणो ही कह्यो हक रो, पण मारे हक री आ गो है। आ मैं आपने दूं, थे घरे ले जान थारी भाभी सा ने दे दीजो। आ गो। कह्यो भाई, कहजो थारे भाई सा 12 महीना री कमाई आ दीनी है। अबे गो रे माथे बे हंसिया, कह्यो, अरे मैं तो 1.25 लाख रुपया रोकड़ा लेन आया हूँ, काम धंधो करन, मजूरी करन, मेहनत करन। थे 12 महीना काम कियो, थने आ मरियोड़ी गो दीनी। मो तो घणे 1.25 लाख रा चार हीरा, 5 लाख रो माल हो। बारे तो गो ही बा। उणने खुद ने ध्यान नहीं हेंगू मोटोड़े राजकुमार ने के इणे मो राजा गो रे मो हीरा पैक किया। कोई बात रो पतो नहीं हो। वो कहूँ कीनो, मसकरी मसकरी में गो ने गाडे रे माथे तो घाली कोनी, इयो गाडे रे इयो साइड रे मो लटका दी सेटी। बे देखता जावे ने हंसता जावे ने बातों करता जावे। कहे अपने बड़ा भाई कहता, हक में बरकत है। पिताजी हक रो कह्यो ने हक रे मो गो दीनी है। अरे। और वे भी होस करे रे, 12 महीना होया मैं अठे नौकरी करूं, राजा 12 महीना गो दीनी है, घर रा कहूं कही। खैर कोई बात नहीं। अब देखो बहता बहता जकी बा संसल नारी ही, उणे घरे बे रात रुकिया। अरे। उणे घरे बे रात रुकिया, रात भर उठे रिया। है, सुबह दिन उगती बे उठूं रवाने हो गया। अरे। उण संसल नारी ओळखाण हगड़ी हुगी और बा नाम जाण ढूकी बांरा तीनां रे। अबे धंधुके गाडे बाहर घाली और रवाना होया, सीधा घरे गया, गांव में गया। ओहो। सब रा ही टाबर होमे आया, पापा आया, पापा आया। मोटोड़े भाई रा ही टाबर होमे आया, पापा आया, काका आया। हाँ। लेकिन पापा जी तो भेळा नहीं। हा को। हाँ। बाने छुट्टी को मिली। हाँ। अब देखो, छोटोड़ा तीन ही भाई भेळा हो, सीधो गाडो लियो, हेंगो मोटोड़े भाई रे घर आगे। हाँ। कह्यो, भाभी सा, भाभी सा, मोरे भाई सा ने छुट्टी मिली नी, मैं तो मोरे बीज के धंधे लगा। हाँ। मोरे भाई सा तो हरिश्चंद्र बणोड़ा है। हाँ। बहुत ही बड़ा सत्यवादी। हाँ। आ गो दीनी है थाने। अरे। गो है जको आपरे भाभी सा ने हाथ रे में पकड़ा दी। हाँ। बे तीन भाई तो आप आपरे घरे गया परा, 1 रुपयो ही खर्चो दियो नी उणने। हाँ। आप आपरे घरे जान आराम में बैठा, कमाई हंबाली। अरे। आप आपरे पत्नियों ने दीनी हाथ में। हाँ। उण बा गो लेन मन में विचार देख्यो रे, रोज हूँ कागला उड़ावती, आज छोकरों रे पापा आवे। हाँ। आडा उड़ा उड़ा काई न कंकु हुई। हाँ। पापा तो घरे नी आया, पण मेली गो। हाँ। अबे घरे तो तोटो। हाँ। एन तोटे रे मोई तोटो। हाँ। अब वा गो ले परी घरे कोई मंदिर हो महादेव जी रो बणोड़ो। हाँ। और मंदिर रे आगे लटका दी। अरे। रोज डोकरे भोले शंभू रे मंदिर में जावे न कहे, डोकरा, थोड़ो मारे हमें देख। हाँ। अब देखो डोकरो कदे कहे कि भाई अण गो रे मो हीरा है। हाँ। डोकरे तो कह्यो नी। अड़नुक बे 10-15 दिन जेज करी, तीन ही भाई बे तो पासा आपरे रवाने वे गया। हाँ। बे धंधे रवाने हो गया और आपरे भाभी सा ने कह्यो, मारे भाई सा री कई हंभाळ वे तो दो री। हाँ। कह्यो, कई नी है हंभाळ, थे जान कह दीजो, हैंग रेडी रेट बैठा है। हाँ। एक टाइम हीदो मिले जी। हाँ भाई। अब वे तीन ही भाई उठू रवाने हो गया। अठीनू देखो, उण बड़े भाई रे टाबर एक दिन भूखा। हाँ। मोटोड़ो लड़को कूके रे, माँ जीमणो, माँ जीमणो। हाँ। उण स्त्री कह्यो रे, थारे पिताजी 12 महीना होया धंधे गया है। 12 महीना हूँ बीजोड़ा भाई छोट गया तो हैंग आप आपरे मजूरी रुपया लेन आया। हाँ। थारे पिताजी आ गो दीनी है, जा तू गो खा ले। हाँ। एक तलवार लाई, तलवार हूँ गो ने बाढी। हाँ। यानी सोरे ने दो परी सो खाओ तो। हाँ। हमें पिताजी आ ईज मेली तो कम करे। हाँ। ज्यों ही बा यों गो काटी है, गो काटी उणे मो चार हीरा हवा हवा लाग रा। हाँ। बाको है जको फाट गयो। कह्यो रे इता मूंगा मूंगा है हीरा। अरे। अरे इणे मो मारी बुद्धि भ्रष्ट हुई है। हाँ। वो न मती वो पति देव रे ओने कहणो नी हो। ओहो। इण वास्ते गो दीनी है, बोने इण बात रो ठा नी हो, ओपी विचार सही को कियो। अरे। एन का पसे महादेव जी रोज अरदास करो जणो महादेव जी अपने ए दिया है। अरे। बाजार रे मो गई, एक हीरो बेस्यो, घर रे मो अनंत सामग्री, अनंत सामान आयो रो। हाँ। और अड़ोसी पड़ोसी में किन्ने ही पायली बाजरी री जरूरत पड़ी तो बुने ही दीनी। हाँ। बोरे घर में फोड़ो को पण दियो। ना भाई। क्यों हीरा स्यार हा। ना भाई। अब देखो अड़ने पड़ोसियों रे मोई कोई अच्छा अच्छा पड़ोसी रहता। ना भाई। एक ब्राह्मण देवता रहता, बोने कह्यो मारे हीरो है न मारे भेळा हालो बेसावो न कहीं घरे मारे कोई मकान बनावणो है। हाँ। अच्छो। हाँ भाई। तो ब्राह्मण देवता जगह बताई कि बुण जगह जान जवरी रटे हीरो बेस दो। हाँ भाई। मैं आ भेळो हालूं जको थोने इणी कीमत दरा दूं। हाँ। कीमत दरा दूं और पसे आपरे घरे कोई काम कराणो हुवे तो भले हुरू करा दीजो। हाँ। अच्छे दाम में, अच्छे भाव में वो हीरो बेसायो। एन हीरे रा पया लान बहुत ही अच्छी एक इमारत खड़ी कर दी। ओहो। महल खड़ो कर दी। अवे। एक थंबियो महल बनायो। अवे। अब देखो महल रे दोली सब बाग बगीचा, घर रे मो गायों, भैंस्यों, अच्छी चार दीवारी बना दी, एक थंबियो महल बना दियो। अवे। स्वर्ग जैड़ो घर बना दियो। ओहो। कोई बात री कमी नी। अवे। अब देखो बे स्यारी जकी देरोणी जेठोणी घरे रहती। अवे। हैंगो बड़े जेठ रे तो अच्छा अच्छा मकान बण्योड़ा, तीनों ही मन में विचार कियो बो देरोणियो। अवे। कि जेठोणी जी इता पैसा लाया कटो। अरे। जेठ जी तो मरियोड़ी गो दीनी ने रुपया कठूं लाया, ए हवेलियां कठूं बणाई, बगीचा कीकर बणाया, ओहो। ए धीणा धापा लाया कठूं? ओहो वे। कोई बात ही समझ में नहीं आवे। ओहो। खैर देखी जाए, अब वे तीन ही भाई पासा उठूं धंधे गया परा, धंधे गया, बेता भाई कनूं मिलने गया ही नहीं। हाँ। 12 महीना भळे बां धंधो कीनो उठे। हाँ। 12 महीना उठे धंधो कर पासा बे उठूं रवाना होया। हाँ। 12 महीनों। हाँ। आपरो हिसाब किताब लेन रवाना होया। बे जठे पहला काम करता हा न सेठ साहूकार बड़ा। हाँ। उण हागे जगह हेवा हेंदा होड़ा। हाँ। एन हागे जगह काम लाग गया, 12 महीनों आपरो हिसाब किताब लेन पासा उठूं रवाना होया। हाँ भाई। एन बेतो बेतो आपस रे में बात करी कि भाई भाईयों मिलता जाओ। भाई 12 महीना पहला आपे गया जणो के 12 महीना छुट्टी देवो, 12 महीना तो भळे वे गया। हाँ। हमें आपे जावो, जको भाई ने छुट्टी दे तो आपे चार ही भाई घरे हाल जाओ। हाँ। सीधा उण भाई रे, जठे भाई नौकरी करता, उणी राजा रे दरबार रे मायने पूग गया। ओहो। जान कह्यो, भाई मारे भाई कठे, भाई हूँ मारे मिलनो है। अरे। भाई हूँ मिलिया, बातों करी, भाई ने कह्यो, भाई 12 महीना तो फेर भळे हो गया। ओहो। हमें हालो ढोणी। हाँ। घरे हालो, गाँव हालो। हाँ। उण कह्यो, भाई राजा ने पूछनो पड़ी। अरे। राजा छुट्टी दे जणो तो हाल जाऊं। हाँ। आज की थे जेज। जेज। ना। सोम रा जेज करी ने राजा ने पूछ्यो, राजन, 2 साल हो गया मने गांव जावणो। हाँ। गांव जावणो साहूं, मारे छोटा छोटा बच्चा है गांव में। हाँ। राजा कहे, कोई बात नहीं, सुबह दन उगती थे तोरे गांव बुलाई जाजो। हाँ। कह्यो, मैं धंधो कियो उणी मजूरी, के मजूरी थोरे हक री हुई जकी दे दे। हाँ। दन उगती लेन जाजो थोरे। हाँ भाई। अब देखो, हक री मजूरी केवड़ी राजा रे, उठे मोल तो कहीं वे नहीं, राजा दे जकी लेनी पड़े। हाँ। राजा आपरे संतरियों ने कह्यो, भाई, चार बाटिया बनाओ ने चार ही बाटिया और एक एक बाटिया में चार चार हीरा घाल दो। ओहो। और माथे हक रो घी लगा दो सोपड़, अने एक गन्ने में बांध ने भातो दे दो। ओहो। अबे चार बाटिया बनाया, एक एक बाटिया रे में 1.25 लाख रो एक एक हीरो ने चार चार हीरा घाल दिया। ओहो। चार चौक 16 हीरा घाल दिया। हाँ भाई। 20 लाख रो माल। हाँ। घाल न माथे घी लगायो। हाँ भाई। घी रोटो सोपड़ियो। अरे। रोटा सोपड़ गन्ने में बांध दन उगती दे दिया कि लो थोरे भातो। हाँ भाई। थे थोरे घरे जाणो हो तो भले ही जाओ। जा। उण सबाऊं बड़े राजकुमार मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा। हाँ। 12 महीना पहला काम कियो, हक री कमाई रे मो एक मरियोड़ी गो दीनी। हाँ। हमें 12 महीना अठे काम कियो तो चार बाटा दिया है। हाँ। रोटी रा। हाँ। खैर, हक री कमाई में लागोड़ा मांग तो सको नहीं। हाँ। तीन ही भाई उणी हंसी उड़ावे। कह्यो रे, थे तो हरिश्चंद्र बणो। हाँ। ए रोटा थोरे घणा ही होई, बेता जाजो, जीमता जाजो। हाँ। मोरे बीजोड़ो कने तो 1.25 लाख रुपया। हाँ। ए इण भाई कने बे चार रोटा। हाँ। अबे बे बेता बेता जावे, बेता बेता जावे, बोरे कने साधन हो, पाळो पाळो बेवे। हाँ भाई। बे तो आगे निकल गया। हाँ। एन ओ लारे लारे जावे। हाँ भाई। नसे बे तीन ही भाई वा जो चंचल नारी, हाँ भाई। उण नारी रे घरे पूग गया। अरे। कह्यो भाई मैं आज रात रह्या हूँ, मारे मोड़ो वेग्यो, सुबह दन उगती मैं अठूं रवाने हो। हाँ। उण कह्यो रात रह जाओ कहीं कोनी। अब बे तीन ही भाई उठे रात रिया। उणने तो धर्म री बहन जाणता। हाँ। के थू मारी बहन है, मैं थारा भाई। भाई हो। हाँ। बहन जाणन बे उठे रात रुक्या। अरे। वा चंचल नारी, उणो पति घरे नी। हाँ। पति री गैर हाजरी रे मो उठे उण पर पुरुष रो संग करियो उण रात। हाँ। और वा चीज कहीं है कि बे तीन ही भाई आ बोने अण चीज रो पतो लागो। हाँ। पतो लागो जणो उण चंचल नारी ने उणी ठा पड़ गयो कि भाई, आपे तो अने भाई बणावड़ा, अने ठा पड़ गयो, दन उगती आपणी हंसी हो जाई। हाँ। अबे उण कहीं कीनो, आपरे एक बच्चो हो, उण बच्चे ने नख देन खत्म कर दियो। ओहो। उण स्त्री। ना भाई। खत्म कर दियो, दन उगती तरा तरा रोवण ढूकी। ओहो। अड़ोसी पड़ोसी भेळा होया न कहीं होयो, कहीं होयो। कह्यो मारे लड़को है ने लड़के ने तीन आदमियों खत्म कर दियो। ओहो। गांव रा लोगों बने तीनों ने झाल दिया। राजा तक हमासार पुगा दिया। हाँ भाई। राजा तक हमासार पुगा। राजा कह्यो, भाई कुण है, जोंस करो। देखियो भाई, अठे थे कठूं आया? मैं तो फलाण फलाण गांव रा हूँ, कमावण ने गियोड़ा ने आया। अठे? तो के मैं तो रात रुकिया ना, तो म्हारे बहन जेड़ी है, बहन है। बहन जेड़ी है, बहन है, ने अठे थे रात रुकिया तो लड़के ने मार दियो थे। हाँ। कह्यो मैं नी मारियो। कि बिल्कुल बा स्त्री के झूठा है। हाँ। मारे हाथे दगो कर दियो, धोखो कर दियो। हाँ। मारे लड़के ने ओए मारियो। हाँ। राजा कहे ओने फांसी दे दो। ओहो। काले दिन उगते ही 5 बजते ही ओने तीनों ने फांसी रो हुक्म। हाँ। बने जेल में बंद कर दिया। अरे। फांसी रो हुक्म दे दियो। हाँ। और बड़े भाई ना दियो। हाँ। कि संसल नारी रो कदी संग नी करनो। नी करनो। हाँ। भाई री बात बोए मोनी नी। अरे। एन पिताजी रा वसन बोए मोन्या नी। एन बे फांसी रे फंदो बारे तैयार वे गयो। हाँ भाई। 12 घंटा थाके। अरे। अठीनू वो आदमी सबों बड़ो। हाँ। राजकुमार। बेते, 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 उणी राजा री नगरी हूँ बारले पे रात रुकिया। हाँ। कह्यो भाई परभात रा 4 बजे अठूं रवाना हुओ। अरे। अब रात रुकिया, भूख लागी, कह्यो भातो है जीमो कन। हाँ। रोटियों है जीम लो। हाँ। एक रोटो भोंगियो ने मो चार हीरा निकलिया, पळपळाट, हळहळाट करता। ओहो। एक एक हीरे री कीमत 1.25 लाख रुपया। हाँ भाई। उण कह्यो रे वाह रे राजा वाह, वाह रे राजा वाह। ओहो। थे कह्यो नी न कियो कऊं? हाँ भाई। मैं तो ईं जी थोरे माथे नाराज होन बुओ कि भाई मारी हकरी कमाई मने दी नी। ओहो। लेकिन एक ही बाटे रे मो चार हीरा ने 1.25 लाख रा। ओहो। दूजोड़ो बाटो भंगिया ने उणे मो चार हीरा भळे निकलिया पळपळाट करता। ओहो। तीजोड़ो भंगिया ने उणमें ही चार निकलिया, चौथोड़ो भंगिया उणमें ही चार निकलिया। ओहो। 16 हीरा निकलिया, बांध परा न कोठ रे मोयने घाल दिया। हाँ भाई। अब देखो हीरा कने रात रा नींद ही किने आवे। हाँ। 4 बजिए उठो है जको बैठा होया। अरे। रवाने होन दुकान उण राजा री नगरी में गया, सुबह री टाइम में घोड़ा दौड़ावे, एक घोड़ों रो होणी। अरे। घोड़ों ने कहूँ एक दौड़ावणा पड़े। हाँ। घोड़ों ने दौड़ावे नी तो घोड़ा पछे दौड़े खुद। हाँ। घोड़ों ने दौड़ाव दौड़ाव तो हमें उण कह्यो, भाई ये घोड़ा के ना घोड़ा मारा है। अरे। तो घोड़े वेसो? के वेस दो। तो अच्छो घोड़ो वे तो मोने दो। रुपया कने घणा ही आस्या। अब उण एक हीरो दे, उण कने 16 हीरा हा। हाँ। एक हीरो दे ने एक अच्छो घोड़ो खरीद लियो। लियो। अरे। एन गांव रे मो रात री दुकान खोलान अच्छी अच्छी पोशाकों लेणी री। हाँ। और एक राजा बन गया। ओहो। तलवार घाल दी कड़िए। हाँ। एर माथे साफो बांध दियो, मोळियो अच्छो। अरे। राजा रा कपड़ा पहर दिया, घोड़ो ले लियो, ने उठूं होळे होळे रवाने होण ढूका। हाँ। 5 बजे री टाइम में जिण समय में बन तीन ही भाइयों ने फांसी होणी। हाँ। फांसी रे फंदे हमें लाव्या न अठी वो वे सब बड़ा भाई जका राजा बण्योड़ा। हाँ। है पहाड़े वो निकल ढूका, रुकिया उठे। हाँ। रुकिया, घोड़े नीसा उतरिया ने कह्या, "रे राजा आया, राजा आया।" जके राजा फांसी रो हुक्म दियो, उण राजा रे कने जान हमासार दिया, कोई बीजे देश रा कोई राजा आया। हाँ। के राजा आया, स्वागत करो, बुलाओ, अठे बैठो। बुलाया, स्वागत कियो। कह्यो, आपरो कई नगरी है? फलाणी फलाणी नगरी रो राजा हूँ। के आओ पधारो, हेठा बो, पाणी पियो। हाँ। अबे देखो 5 बजे री टाइम ही, टाइम सूके ही, के वे तो आधो घंटो मोड़ो सो तो कई कोनी, पहला स्वागत तो करो और हाँ। पछे फांसी तो देणी। हाँ। आपरे भाइयों ने तीनों ने उण राजकुमार ओळख लिया। हाँ। राजा रे भेस में। हाँ भाई। तीन ही भाइयों आपरे भाई ने नी ओळखिया। हाँ। कह्यो, भाई राजन, ओने फांसी क्यों दो? के वहाँ एक अपराध कियो, एक गांव बार एक अबला स्त्री रे उण लड़के ने खत्म कर दियो। हाँ। उण अपराध रे माने फांसी दे दिया। हाँ भाई। कह्यो, राजन, आ बात झूठी भी हो सके। हाँ भाई। भाई लड़के ने खत्म कराई, ओए नी कीनो वे न लड़को आप ही खत्म होयो वे या बीजे करियो वे तो। अरे। यानी जोंस बीजी, के जोंस तो कुकरी तो नी जोंस करो। हाँ। उण स्त्री ने बुलाओ। हाँ। उण स्त्री ने बुलाई, कह्यो, भाई थारे लड़के ने खत्म और तीनों में की आदमी कीनो? हाँ। तो वो बड़ो भाई हो तो बहुत ही अनुभवी है। हाँ भाई। बने नॉलेज है नी। हाँ भाई। वा के इण बात रो तो मने ठा कोनी। अरे। की भाई कीनो? पण कीनो तो है। के खत्म कीधो, तीन ही भेळा के एक जणो? अरे। के तीन ही भेळा। ओहो। हा कई जगह? थारे घर रे मों हा के बारे हा? अरे। के घर रे मों आया खत्म करने। ओहो। पसे? पसे के बारे गया। पसे दौड़िया कोनी? के दौड़िया कोनी। आ बात थारी हासी है? के हासी बात है। ओहो। झूठ मत बोलजे, झूठ बोली तो थने फांसी दे दोला। ओहो। थारी परीक्षा करो। अरे। के कोई भी परीक्षा कर लो, हाँ। मैं परीक्षा देवण ने तैयार हूँ, हाँ। लेकिन म्हारे लड़के ने तो खत्म होए तीन। अरे। जद ओड़े जको तीन भाइयां रे बड़ा भाई हा, हाँ। भाइयां कह्यो, राजा, इण स्त्री ने इयो करो, इने को अगर आ नग्न हो, एन अपने बिसे होन जाती रे, जण तो समझ लीजो, अने लड़के ने खत्म कियो नी। हाँ। एन आ नग्न नी वे, हाँ। जणो समझ लीजो, ए तीन ही दोषी है। ओहो। जड़ तक उण नी कह्यो कि म्हारा ए भाई है। हाँ। उण स्त्री ने कह्यो, भाई देख, तू निर्वस्त्र हो, थारा कपड़ा एक पाए मेल, एन मैं बैठा हूँ, म्हारे बिसे एक चक्कर लगान पासी जावे। हाँ। तो समझो कि भाई थारे लड़के ने खत्म कियो है। ओए, एन अगर तू नग्न नी वे, तो ओए थारे लड़के ने खत्म कियो नी। हाँ। उण कह्यो, आओ, ओ काम कर ले। हाँ। वो नग्न होन हमार आ जाऊं। उण बड़े भाई कह्यो, ठहर जाओ, नग्न होन नी आणो। राजा, आ नग्न होण ने तैयार है, इनो मतलब वो है कि इने कोई बात रो पग है ही नी। ओहो। खत्म करणी है कीनो है। ना। लेकिन ओ तीनों ही है जको अण लड़के ने खत्म नी कीनो। ना। क्योंकि इन्हें तो कोई प्रीत ही नी है। ना। आ तो नग्न अपने बस में आवण ने तैयार है। ना। इन्हें तो प्रीत है कोनी। आ आपणे लड़के ने मार सके। ना। कह्यो, हासी बोल नी सूली मां चढ़ा देऊं। कह्यो, म्हारे लड़के ने खत्म मैं ज कीनो। ओहो। म्हारी गलती वेगी। ना। मैं और माथे लंछन लगायो, और कोई दोष नहीं है। ओहो। ए म्हारे घरे ही नी आया तो म्हारे घर रे बारे होता। अरे। अब वो तीनों भाइयां ने उठूं छोड़ाया और उण स्त्री ने कह्या, तू बोली बोली अठूं घरे जा परी, आज रे बाद में कोई इंसान रे मों धोखो मत करजे, और थे थारे हाथ काम कियो, और धोखो थने ही होयो है, तू थारे भुगत। हाँ भाई। अब वा स्त्री ही उन्हें संसल नारी ने तो उठूं छोड़ दी। हाँ भाई। बा तो आपरे घरे गई परी। राजा आपरे दरबार में गया परा, और बे स्यार ही भाई, तीन ही भाई हंके रे भाई सा, आप नी हो तो मने छोड़त नी। हाँ। आप राजा रे बेस में? हाँ, मैं राजा रे बेस में। हाँ। तो थोने तो पगार में कहीं दियो ही नी हो, थोने तो तीन चार रोटा दिया। हाँ। एन थे घोड़ा ने पोशाकों कठूं लाई? हाँ। कह्यो रे भाई, मैं कह्यो ना हकरी कमाई, एन म्हारी हकरी राजा राखी कोनी, रोटों रे मों एक एक रोटे रे मों स्यार स्यार हीरा। हाँ। बे हवा हवा लाख। अरे। कह्यो रे, वाकई में हकरी कमाई तो हकरी वे। हाँ। आप मने ना दियो, संसल नारी रो संग नहीं करणो, एन विश्वास नहीं करणो, मैं वो काम कियो न आज म्हारी मौत ही। आप नी पहुंचो एक आधो घंटो, तो मने तो अठूं मार देत, पसे मैं जीवता रहत को नी। नी। अच्छा। वा भाई बे स्यार ही भाई रवाना होया, आप आपरे घरे गया। हाँ। सबाऊं बड़ो भाई हो आपरे घरे गयो, देखियो ने एक थंबी हो महल बणावड़ो, चार दीवारी बणावड़ी, बगीचा बणावड़ा, एन तालाब, तालाब रे मों कई मछलियों, कासबा, उठे हंस किलोल करे। हाँ। जान कह्यो रे राणी, ए सब कठूं आया? मैं तो गो भेजी घरे न थे रुपया टका लाया कठूं? हाँ। मने थारे माथे विश्वास नी वे, ए थे पया कठूं लाया? अरे। पीर गई थारा माईतों दीना, ए कठूं लाया? हाँ। कह्यो पति देव, कठूं ही नी लाया। आप गो दीनी, उण गो रे मों स्यार हीरा। हाँ। और स्यार हीरा बेस मैं वो काम कियो। हाँ। उण मन में विचार देखियो रे, वाह रे राजा वाह। गो दीनी मैं तो असुंबो कियो और टाबर भूख मर जाई। हाँ। एन गो रे मों स्यार हीरा। अरे। ते तो न्याल कर दिया ने। आपरी पत्नी ने कह्यो, ए 16 हीरा मने दिया, उण मों एक तो हीरो मैं भितो दियो। 15 हीरा ले ए मों में। अपणे नगरी रो कोई लोग दुखी नी होणो चाहिए। कोई गरीब रे 2 रुपये री जरूरत पड़ जावे, कोई अनाज री, धान री जरूरत पड़ जावे तो उन्हें देणो। क्योंकि आप हमें गांव रा जवाबदार हो। अरे। अपणे माथे भार है। इण वास्ते गांव री रक्षा करणो अपणे वो दायित्व पड़े। अब देखो, उण बड़े भाई रे रहते उण नगरी में कोई आदमी गरीब नी रियो। सबों ने अमीर कर दिया और इंद्र भगवान री मेहरबानी हुई, बरसात भरी, मेह भरियो, अरे। अच्छो जमानो भी आयो, एन पासी उण गांव रे मों खुशहाली होण ढूकी। एन धोन सोन पाकण ढूका, लोग पासा अमीर होण ढूका, एन उण बड़े भाई ने सब राजा मान लिया और राजा बणा दिया। तीन ही भाई है जको अब वे राजा बात करे, बड़ा भाई बात करे, ज्यों ही बे तीन ही भाई उणी बात माने। कह्यो भाई बिल्कुल हक री कमाई रे मों सार है, बेहक री कमाई में तो कोई सार है नी। अरे। मैं जान उठे मजूरी तो करी, लेकिन मैं तो फांसी रे फंदे तक पूग गया। आप है जको हक री कमाई करण आळा, आप हक में बोलिया, हक में रिया, इण वास्ते आप मोने ही फंसा दिया। ए मोने जकी जिंदगी हो, ए थोरे दियोड़ी है। पहलो जन्म तो माँ दियो और दूसरी जिंदगी आप दीनी है। बाकी मैं इण संसार में कऊं देखता। अब स्यार ही भाई बड़े प्रेम रे हाथे रे, नगरी रा लोग बड़े प्रेम रे हाथे रे। न तो गांव रे में कोई लड़ाई झगड़ो और न कोई वाद विवाद। पहला ज्यों राज्य हालतो, ज्यों ज्यों वो राज्य में हाले। एन खाया पिया राज किया। तो उम्मीद करूं पन्नालाल अपणे भाई साणों ने वीडियो पसंद आवेला, बात अच्छी लागेला। अगर वीडियो पसंद आवे तो इण वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे नया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर अच्छे वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।